सुनो के? हाँ, के बात है? एक बार एक काम था। के काम है? उसकी बेबे की फीस भरनी थी आज। किसकी बेबे की? निशा की। निशा की? हाँ। फिर मैं के करूँ? पीसे दे दो, और करोगे के? मेरे धोरै कोनी पीसे। या कहीं तो काम चल गया कि मेरे धोरै पीसे कोनी है। मेरे धोरै सैं कोनी, मैं के करूँ? ना है तो। क्या तो छोरी पढ़ानी कोनी है? पढ़ानी है, फिर पढ़ा ले, मैं के नाटूं हूँ। या बात आज क्यूकर कहण लाग रहे हो, पढ़ा ले अपने आप? तो फिर पीसे हो तो मैं दे दूं, मेरे धोरै कोनी, मैं कह दिया, कित तै ल्याऊं पीसे मैं? ये कमान लाग रहे तड़के सांझ ताईं, यू किस खातर कमाओ हो? मन्नै कोनी बेरा किस खातर कमाऊं हूँ, घर का काम में काम चल रहा है, इतने रुपये कित तै ल्याऊं मैं? फिर घर के काम में, छोरी भी तो घर की है। तो मेरे क्यों सर पर चढ़ रही है तू? छोरी सै तो पड़ी रही छोरी, मन्नै के ठेका ले रखा है? इस तरीके तै या कौन सा मतलब है, पड़ी रह रही? तो फालतू बात ना रे मेरे गेल। घर में बड़दे तन्नै यो जिकरा, छोरी छोरी दिखे तो और किमे दिखे है? फिर और के दिखेगा घर में? क्यों? कहता तू और कवा छोरी, और के है? तू और कवा छोरी, वो छोरी नै मन्नै बराबर राखै तू। बराबर ना राखती तो देख। देख, गलत बात है, देख न्यू बोलना। गलत बात सै कि ना सै, मन्नै सिखाओगी तू के गलत सै अर के सही है। फिर फीस के पीसे तो देओगे? फीस के पीसे हो जबे दूं, ना हो तो के करूं? हाथ तुड़वाऊं, पां तुड़वाऊं? क्यों गल में करे? मैं तन्नै कहूँ तू ल्या। फिर पढ़ाऊं तो की तो फीस तो लागे। पढ़ा ले फिर, मेरे गेल क्यों पड़ै है तू? तेरी छोरी, तू पढ़ाण आली। कलेश करण लाग रही मेरे गेल। देख, ये बात क्यूकर कहण लाग रहा है? उस दिन जब पल्ला लाई, जब तो या बात को कही ना तन्नै। क्या हो गया माँ? क्या हो गया बेटी? कुछ ना होया। मेरा, मैं तो पढ़ूं थी, आवाज आवै थी। बाबू आ लिया के? आ लिया बेटी, फीस की कम थी। तो फिर दे देगा, के बात होगी? कति साफ जवाब दे है, न्यू कहे, तेरी छोरी तू पढ़ा, मैं कित तै ल्याऊं? ये कहने का मतलब है उसका। यो के मतलब होया? और मन्नै तो यूं भी फीस की जरूरत है। बेटी, ये बात कहूँ थी मैं। क्या हो गया माँ? अरे क्या हो गया बेटा? कुछ भी ना होया। कह तो कुछ भी ना होया, और क्या होया तो बहुत कुछ होया। ये बात भी हुई होगी। भाई, मन्नै चाहिए है फीस, अर माँ तै मन्नै कह राखी थी, तो माँ न्यू कह, तेरा बाबू तो नाट गया साफ, अक कोनी फीस। कोई ना, बाबू तै बात मैं करूंगा। न्यू बोले बेटा, तेरी छोरी और तू पढ़ा, मेरी छोरी के मैं गैल लड़ ला रही हूँ? माँ, किसी बावली बात करण लाग री है। कर ले तू काम, मन्नै भूख लाग री, रोटी खाऊंगा। ठीक है बेटा। फीस मैं दे दूंगा। ठीक है, मैं तो मेरी बात सुन, तेरा कोई और है माती, उसनै बुला ली, छोरा के सिखाओ तूने? बाबू, क्यों बिना काम में, तू तेरा काम कर लेना है। के काम कर लूं मेरे यार, आंद घर आंदे दिमाग खराब करण लाग जे है। सिखाऊं के अपने बालक का, बताऊं? अपने बालक का, बात तेरे है, मेरा किमे कोनी। तू तेरा काम कर ले, जा। मेरे बाबू की ना मन्या कर माँ तू इतनी। मेरे बाबू तन्नै बेरा कोनी। बेटा, जब या किमे बात होई कहण की, अक छोरी तेरी। कोई बात कोनी। पागल सै मेरा बाबू। माँ, तू क्यों टेंशन लिया करे? तन्नै बेरा कोनी के मेरे बाबू का किसा सै? बेटी, बाबू का तो बेरा है। न्यू बता, तेरी फीस का के करती मैं? ना टोकूं तो बताओ, के करूं फेर? माँ, जे मेरी फीस की इतनी आट लागै सै ना, तो मैं पढ़ण की टाल कर दूंगी। ना फीस का झंझट रहेगा, ना घर में कलेश होवेगा। न्यू क्यूकर कर देगी बेटी, जो मन नै सोच रखी है वो? अरे। तो बाबू भी तो किमे सोच रहा होगा फिर। ना फीस दे के के सोचेगा? तो रोज रोज की कलेश आच्छी कोनी होती घर में, और के करूं? कम तै कम या लड़ाई भी बुझाऊं क्यूकर? बेटी, मजबूरी मेरी भी है, उस तै ही कहना, दिहाड़ी मजदूरी करूं, जब लोग नहीं बसण दे। खसम कै पल्ला लाई थी, फिर उस बल ना बसण देगा यू, अक घर तै बाहर लिकड़ै है। पर तन्नै मैं जरूर पढ़ाऊंगी, चाहे मैं क्यूकर भी पढ़ाऊं। माँ, तू खामखा जिद लगा रही सै, अर बाबू खामखा तेरी गेल लड़न लाग रहा है। अब कोनी देव तो कोनी, जब अगला साफ जवाब दे गया, मन्नै कोनी पढ़ानी, क्यों दाब दे रही है तू? तू पढ़ के राजी है ना? मन्नै इस घर में सुख शांति चाहिए, इस तै फालतू मन्नै किमे ना चाहिए। मेरी पढ़ाई नै एक साइड में धर तू। मैं के बूझूं हूँ, तू तो पढ़ के राजी है ना? मैं पढ़ के भी राजी ना होऊंगी के? बस तै तू सोच करण की तन्नै जरूरत नहीं है, चाहे मैं तन्नै क्यूकर भी पढ़ाऊं, पर मैं जरूर पढ़ाऊंगी बेटी तन्नै। और तू चिंता ना करे, चिंता करेगी तो पढ़ाई में ध्यान नहीं लागेगा, ठीक सै? अपना तू पढ़, पीसे ल्याणा मेरा काम सै, मैं किते तै भी ल्याऊं। तू कित तै ल्याओगी? बाबू तो तन्नै जाण कोनी देवै। मैं के कहूँ, तू चिंता मत करे, मेरे धोरै गुट्ठी भी है, कान्ना के भी है। तू पागल हो रही है माँ, तेरी टूम गहणे धरवा कै अर मैं पढ़ूंगी? बेटी, तू तड़कै कामयाब हो जाएगी पढ़ लिख के, तो मेरी तो टूम है बेटी। ना माँ, मन्नै यो काम कोनी करणा अक मैं मेरी माँ की टूमां नै गिरवी धर कै अर अपणी पढ़ाई पूरी करूँ। इसतै तो अच्छा तू तेरी टूमां नै धोरै राख, मैं पढ़ाई ए छोड़ दूंगी। और सुन, तेरा मामा आया था, वो एक बात कह के गया था, भाण का भाई कोडबे काम आया करे दुख के टाइम पे। जोडबे बेबे तन्नै जरूरत पड़े, ओडबे मन्नै याद कर लिए, मैं तेरे मामा तै बात करूंगी। उसके दो बालक हैं, तीसरा न्यू सोच लेगा एक और सै, मैं तेरे मामा तै बात करूंगी बेटी, उसतै पहले कोई फैसला नहीं लेणा अर तन्नै नाटण की जरूरत नहीं सै, ठीक सै? ठीक सै माँ, पर मैं जो कहूँ हूँ ना, वो ठीक ए कहूँ हूँ, अर घणा सोच समझ के बोली सूं मैं। कोई बात ना बेटी, तू भी बालक सै, अर टाइम बीते पाछे बेरा लाग्या करे, अक जै यू फैसला उस टाइम ना ल्यूं है, अक ले ल्यूं है, तो उसका ना बेरा नेगेटिव पॉजिटिव के होया करे, तो फैसले नहीं लिया करे तू। ठीक सै, मैं देखूंगी के करणा सै। ठीक सै। ठीक सै। मैं तो तेरी ओड़ देख कर ना जब नू सोच रही हूँ, मका कोई फायदा कोनी इसी पढ़ाई का। मैं पढ़ाई करूँ अर मेरे घर में कलेश चाले जा, तो इसतै तो अच्छा अपने घर में सुख शांति तो रह जाएगी, अगर मैं छोड़ दूंगी तो पढ़ाई नै। रही दूसरी बात, उस पर फीस ना मांगूंगी तो कलेश नहीं होगा। मैं मांगण की टाल मारूंगी, काम चलता दिखेगा तो बेटी चलाऊंगी। ठीक सै? ठीक सै। अर किताब ले अर पढ़ ले तू, मैं रोटी पो दूं तेरे ताईं। बता, मैं तो माँ के भले के बारे में सोचूं सूं या मेरा ए, पर नू कहा करे, माँ हमेशा अपने बालकां की खुशी में खुश रहा करे। हेलो रोहतास भाई, एक काम था। हाँ ना, बेरा है, यो तेरा जीजा है ना, बेबे की फीस भरण नै नाट गया। कित मिला रख्या? तेरे मामा तै मिला रही बेटा एक। यार, फोन काट। ए भाई, बाद में बात करूँ हूँ एक बार। ये छोटी मोटी बात है, मेरे मामू तै क्यों पूछावै है? रुपया की बात सै ना। फेर बेटा, बेबे की पढ़ाई की बात सै। ले। तू कित तै ल्याया बेटा इतने रुपये? ये मेरे बाबू खर्चा पाणी मेरे तै दिया करदा ना। हाँ। मैं मेरे बैंक में जमा करा लिया करदा, आज कढ़ा के ल्याया हूँ। अरे बेटा, तेरे ते खर्चे पाणी के, खाण पीण के दे था वो। फिर खाए पिए के हाथ कोन्या तन्नै। माँ, के बेरा रुपया के धोरै होड़ कद काम आ जा, अर आज काम आ गया ना। अर इब काल मेरे मामू धोरै फोन नहीं कर देगी, छोटी छोटी बातां खातर हम। बेटा, रिश्तेदारी के मानी तो सै ना, और कितै थोड़ी कर रही थी, तेरे मामा धोरै तो कर रही थी। ना, कोनी करणा मेरे मामू धोरै, अर दे दी तू निशा ताईं, आपकी फीस भर देगी वा, ठीक सै? बेटा, तू फिर अपना खर्चा कर ले के मैं। मैं मेरा खर्चा मैं अपना आप ले लूँगा बाबू पै, मन्नै कोनी नाटै है। इस बात का तन्नै बेरा, मेरे तै कोनी नाटै। मेरे बेटा, देख, खाण पीण तै दिए अर तन्नै कट्ठे कर लिए, तन्नै बेबे इतनी प्यारी लागी है। तो माँ, वा भी पढ़ लेगी, के दिक्कत है? मन्नै बेरा बाबू तो देवै कोनी उस ताईं। हाँ बेटा, ऊँ तो मैं कहूँ तो के गलत थोड़ी कहूँ तेरे बाबू नै। तू भी तो सोचै है बात। माँ, पाँचों आंगली एक सार कोनी होया करै। सबका एक सार दिमाग कोनी होया करै। चलो ठीक सै, जी दुखी तो नहीं हो, आखिर छोरी तो उसकी भी है। तो माँ, मैं रह रे। चल ठीक सै बेटा, जी मत तारा। हाँ। देख, छोरे नै कितनी बढ़िया सोची है अपनी भाण के बारे में। फीस भरवाऊंगी, तड़कै छोरी नै दूंगी। आण दे मनदीप नै, बात करां, तो समझ में आवैगा तुझे। मनदीप है पूरा। हाँ, के कहता बाबू? न्यू बताओ, चंद्रपाल तै बात करी थी मन्नै, एक छोरा है, देख के आवां अपणी निशा खातर। हैं? है के थी? निशा खातर छोरा देख के आणा है। तू बावळा हो रह्या के बाबू? क्यों? बावळा वाली कौन सी बात सै? ये निशा पढ़ै है ना। बथेरी पढ़ ली, पढ़ के के कलेक्टर लागेगी। के तावळा बाबू, पढ़ण दे बस नै। तन्नै कोनी बेरा सारी बातां, मैं जितना कहूँ उतना करया कर। बाबू, बात का मन्नै बेरा कोनी, सही में तेरा बोलूं कोनी, बस इतना कहूँ तेरे तै, बस उसनै पढ़ण दे तू। पढ़ाई के करेगा भाई, जै किते लागी भी गई तो अगला कमावैगी, म्हारा कमावैगी या? बाबू, तेरी सोच में फर्क सै। अब पढ़ लेगी, आपके पैरां खड़ी हो जाएगी तो के दिक्कत है? दिक्कत सै, तन्नै कोनी बेरा। आजकल तन्नै बेरा के छोरी कितना आगे जा रही है। छोरियां बेरा मन्नै आगे जा रही है, फिर सारी आगे कोनी जाया करै हैं, अपना घर भी देख्या करै हैं, खर्चा भी देख्या करै हैं, खर्चा लागै है। मेरा फर्ज यो है, मैं इसनै ब्याह के नै विदा करूं, बस। ना बाबू, तू तो ब्याह के चक्कर में कोनी, तू तो टपाण के चक्कर में है। तो न्यू कह ल्यो अक मैं टपाण के चक्कर में हूँ। भाई, तेरी माँ तो इसी सै, तो भी इसा ए हो गया उसका गेल्यां। वा तो सोचदी कोनी किमे। अर जो सुणती होगी तो अड़ा भी लेगी। उन्नै तो बेटी बेटी दिखै है और किमे दिखता कोनी घर में। अगर मन्नै तेरा बेटा मानै है ना, तो बस तू एक साल तक तो ब्याह का नाम ए ना लेवै। भाई, मेरी बात सुण, तेरे खातर मैं किमे भी कर सकूं। मेरे खातर कर सकै ना, तो सिर्फ मैं तेरे पे या एक जुबान लेऊं कि एक साल तक तू निशा का ब्याह खातर कहवै नहीं गा। या आएगी। हाँ, बोल। के बतलाओ बेटा? किमे ना माँ। के बतलावां थे? किमे कोनी, तू चाल आजा। तन्नै जो पट्टी पढ़ा रखी है, वा ए बोलै हो। आजा, आजा। अपणे बरगा बणा दिया। मेरा जो समझ में कोनी आंदी ना, मैं के कहूँ, के नहीं। अपणा आपे फैसला ले ले हैं। तैयार। माए, ए माँ। हाँ बेटा। कड़ै सै? कित जा बेटा, कॉलेज में? जाऊँ कॉलेज में। देखे बेटी, एक बात जरूर सुण ले मेरी। के? कॉलेज में दाखला भी करवा दिया, तेरे बाबू तो ऊपर कहो कहो हो रहा है ना। देखे, इसा कोई काम मत कर दिए अक तेरा बाप मन्नै मोल लेणी कर दे। पहले ए इसनै नहीं बसण देता हमनै। अर जै इब कोई इसा मौका दे दिया ना तन्नै, तो बेटी जीण नहीं देगा। माँ। सीधा जाणा, सीधा आणा, ना किसे तै फालतू बोलणा। ठीक है बेटी? तेरे बाप का सर नीचे नहीं होणा चाहिए, तेरी माँ का भी नहीं होणा चाहिए, क्योंकि तेरे बाप की इज्जत अपणी इज्जत है। वो छो में भले बोलै है, पर वो अपणा तो है। माँ, तू चिंता ना करै, अर तेरी बेटी इसा कोई काम ना करै अक जिसतै मेरी माँ नै सुणना पड़ै, अर मेरे बाबू नै नीचे न्याड़ करके चालणा पड़ै। तन्नै तेरी बेटी पे विश्वास है ना? बेटी, विश्वास तो है, पर माँ का फर्ज है यो अपणी बेटी नै समझाणा। माँ, तेरा फर्ज सै, मैं समझ गई, तन्नै मेरे तै समझाई, पर ये तेरी ये बात मैं आज तै सुणती कोनी आ रही, बहुत पहला तै सुणू हूँ। अर मन्नै कति पल्लै गांठ बांध राखी है, मैं सीधी जा सूं अर सीधी आऊँ हूँ। ठीक है बेटी, मैं न्यू चाहूँ हूँ, मेरी बेटी कोई ऐसा काम नहीं करेगी। ठीक सै। हाँ। अर तू टेंशन ना लिया कर मेरी। पढ़ ले बेटी। ठीक सै। ठीक है। जाऊँ मैं वारो फिर। हाँ बेटी। अर टाइम तै उल्टी आ जाइए बेटा। ठीक। ले, मैं भी कर लूँ किमे काम, मेरी बेटी तो गई। सुणै है के? के करण लाग रही है? हाँ के? मैं तो आ गया। लो पाणी ले। पाणी तो पाछै पीऊंगा। एडमिशन करवा दिया मेरा ऊपर को होके। के बात होगी जी मैं? मेरी मानी तो कोनी तन्नै। तेरी बात मानण आली बात है। देखे, इतना मन्नै बेरा है, सोच तन्नै है, बेरा न्यू नहीं बेरा, पर तू नाटै क्यों है? मैं ठीक नाटूं था, अर तन्नै मेरी मानी कोनी। के ठीक नाटै थे, अर के ना मानी? मेरी बात सुण ले, तन्नै छोरी का एडमिशन करा मेरे ऊपर को होके, अर जब मन्नै कोई शिकायत सुण ली छोरी की, तेरी देही पे खाल नहीं पावैगी, देख लिए। मैं रोज सुणू हूँ, रोज अखबारां में पढ़ू हूँ, अक फलाणे की बाजगी, फलाणे का न्यू हो गया। मैं यो कलंक लेके जी नहीं सकूंगा और जीण तन्नै भी नहीं दूंगा। ये बात छोरी समझा रखी है, इसा कोई भी काम नहीं करै वा जो तेरी नाड़ नीचे न होवै और तेरै कलंक लागै। हर माँ बाप अपणा बाळक नै समझाए घालै अर फिर भी वो बाळक अपणी मनाई करै। मन्नै समझाण की जरूरत कोनी, मन्नै तू समझाई थी अर तन्नै मेरी मानी कोनी, तन्नै अपणी चलाई है ना, फिर मैं मेरी चलाऊंगा। ध्यान दे लिया अपणी बात पे। एक बात बताओ, कॉलेज में जाए तो घणी बाजेगी, जिसकी बेटी बाजे है, वो परले पाने आली बाजी, वा घर तो बाजी थी। मेरे आगे जबान ना चलावै, जितनी मैं कहूँ हूँ ना, मेरी बात सुणदी जा अर पल्लै गांठ ला लिए। मैं उस दिन बोलूंगा जिस दिन कोक चुक होगी, इतना बोलूं नहीं गा, या देख लिए। ये अपणा काम करे जाके ना। हे परमात्मा, मेरी बेटी नै सद्बुद्धि दे रखे, ऐसा कोई काम ना करवाइए जो यो आदमी। चल, चल, दिमाग खराब कर राख्या है। एक आदमी घर में नहीं मानता मेरी, अक यो ठीक कह के गलत कह है। चलो, टेम आवैगा, जिस दिन मैं देखूंगा। ताई, ए ताई। अरे, कौन सा था? राहुल है। ताई, राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक सूं। हाँ। वो मैं न्यू कहूँ था, मेरे लिए मामू कान जा सो करके। अच्छा बेटा। तो 200 रुपया की जरूरत थी। हाँ। देओ ना, पड़े हो तो। दो बेटा। ले बेटा, 200 रुपये, ये 100 रुपये बच गए, बेबे नै जरूरत पड़गी तो उसनै दे दूंगी। ताई। हाँ बेटा। एक बात पूछूं, बुरा ना मानना तो। पूछ बेटा। तू सारा दिन उदास रह है, के बात सै इसी? ना, कुछ कोना बेटा। ना ताई, मैं तन्नै है ना छोटा हा देखण लग गया था, कति हंसमुख रहा करती तू तो, अरे एकदम नू, के बात सै? बेटा, तू बूझे है तो बताऊं? हाँ, बता ताई। बेबे, निशा का है ना दाखला करवा दिया। या तो बहुत अच्छी बात सै। अच्छी तो बात है, पर तेरा ताऊ तो नाटै था, ऊपर कै होकै करवा दिया बेटा। ताई, तन्नै एक बात बताऊं, निशा पढ़ाई लिखाई में बहुत सही है। बेटा, वा बात तो देखी, सारी हाण पढ़ने जाया करती। अर एक दो बार मन्नै, एक छोरी नी है ऊपरले पाने में इसकी ढब्बण है, हाँ। वा भी न्यू कह थी, काकी, अपनी निशा तो पढ़ाई में नरी बढ़िया है, मैडम सारी हाण इसकी बड़ाई करे हैं। होशियार है सही। अरे एक बात और बताऊं, उसकी निशा की चिंता ना करो थम, पढ़ लिख कर जरूर किमे न किमे बणैगी वा। बेटा, वा बात तो ठीक है, our new सोच के दाखला करवाया, पर तेरा ताऊ जो नाटै है ना, अपनी जगह नाटै तो वो भी ठीक है, जो समाज नै देखते हुए, अक आज फलाने की छोरी नै न्यू कर दिया, आज धकड़े की नै न्यू कर दिया, सोच वा मन्नै ठीक खा है। अर के बोल्या आज तो तू बूझेगा तो। तड़के न्यू बोल्या, जब छोरी इतनी भी गलत चालती पागी ना किते, तो तेरी देही पै खाल नहीं छोड़ दूं। बेटा, या सोच घणी है। ए ताई, ताऊ की सोच सै पुराने जमाने की। अर तन्नै एक बात बताऊं, निशा है ना, निशा बहुत होनहार छोरी सै। अरे एक दिन थारा नाम रोशन जरूर करेगी वा। बेटा, न्यू ना तो मन्नै भी बेरा अपनी बेटी का, पर चक्कर के हो रहा है, कॉलेज में जावै है ना, आजकल थोड़ा सा न्यू डर है, तू भी जा कॉलेज में, देखता रह्या कर बेटा। निशा मेरी क्लास में सै ताई, चिंता ना करे। बेटा, क्लास में तो है, बस में जाओ ना, थोड़ा सा देखता होया ले जाइए अपनी बेबे नै। वा तो है ना, किसे छोरियां तै कोनी बोलती फालतू। हे, मेरी बेटी चोखा। तो के बताऊं? ठीक सै, मेरे लिए माँ लेट होंदी होगी, जाऊं हूँ। ठीक है बेटा, ध्यान रखिए बेबे। ठीक है ताई। देख, आज तो मेरी छाती चौड़ी होगी मेरी बेटी की बड़ाई सुन के नै। बाहर के तो कहवैं थे, तो पड़ोस का ए है। सारी बात सच्ची कही है जो छोरी नै कही थी। हाँ। सुणै है के? कड़ै बड़ रही है? क्या कहो थे? हैं? क्या बात होगी? बात भी कोनी बेरा तन्नै? और छोरी कड़ै है? आई ना है वो। के टेम हो रहा है? 5 बज गए। और कै बजे आया करै वा? 3 बजे। फिर मैं तन्नै रोया था ना, और तेरे तै कही थी ना, अक तेरी घेटी नै मोच दूंगा मैं। आज हो गया ना वो काम। बस, बस, लेट होगी, होगी। तो जबान लड़ावै है। मैं कही थी ना, अक मैं बोलण कोनी दूं, और मैं तन्नै पहले किमे नहीं कहूंगा। सै किमे जवाब? सै? आ जाएगी, बूझ लूंगी। नीची नाड़ करके खड़ी होगी बे। जवाब मन्नै देणा पड़ेगा लोगां में, मैं बोलूंगा जा जाके नै उड़ै। रांड नै सौ बार समझाया था मन्नै, एक नहीं सुनी। बाबू? इसे नै बूझ ले, के बात होगी? और छोरी 3 बजे आ ले कॉलेज में तै, आज 5 बज गए, इतनी कोनी आई सै। बेबे ना आई बेटा। कोई ना, बात करूँ हूँ। के बात करेगा? 50 बै कहण लग गया था मैं, ना करे यो काम, ना करे, एडमिशन ना करवाओ, करवा के मानी। अरे बे के है? आण दे तू। कोनी मिलै नै, मन्नै बेरा भाई, इसे दिन का डर था मन्नै। अर यो मेरा काम कर दिया तन्नै, किते बैठण जोगा कोनी छोड़्या तन्नै। बाबू क्यों छो मारे, माँ नै, आ जाएगी। ठीक छो मारे, मन्नै बेरा करता आ जाएगी, वो सही कोनी। आ जाएगी। आ जाएगी माँ। देखा बेशक धक्के खा के आ जाएगा, किमे कोनी आणी जाणी। ये आ गई रे। हाँ, सॉरी। कितनी बातें कर दी। कित थी तू? कित थी? के हो गया बाबू? 5 बज रहे हैं। कित रह गई थी बेटी? तो 5 बज रहे हो तो क्या हो गया? मेरा ज्वाइनिंग लेटर आना था। हैं? इस मारे लेट होगी मैं। नौकरी लगी तू? हाँ। हाँ बेटी, क्यां में लागी? माँ, लेक्चरर की जॉब मिली है, कॉलेज में मिल गई रे। सुन ली। बाबू, बिना काम का शक कर रहा था तू। बेटी, बहुत बढ़िया, मैं गलत था। ये बोल। बाबू, पाँचों आंगली बराबर कोनी होया करें कि सबकी बाजगी तो के म्हारी बाजगी। बाबू उल्टा शक ले रहा था तेरे खातर। बाबू ने सोचा था कि निशा भाजगी। बाबू, मन्नै बेरा है कि तन्नै हम क्यूकर पाले हैं। अर तेरी पगड़ी मैं कदे झुकण कोन द्यूं। तेरी इज्जत सै तो म्हारी इज्जत सै, तेरी इज्जत के बिना म्हारे धोरै कुछ कोनी बाबू। अरे ब्याह लिए, इब देख ली छोरा। तने सोच भी क्यूकर लिया कि मैं यो कदम उठाऊंगी? मेरी लाडो, मैं आज समझ गया अक बेटी गलत कोनी होंदी, बेटी माँ बाप की पगड़ी का ध्यान राखे है। मगर मैं के करूं, इस बैरी समाज तै डरूं था अक तड़के मेरे गेल कोई गलत ना हो जे अर मन्ने कोई जीण कोनी देगा। बाबू, तेरा डरना है ना, कति जायज सै, पर मैं उन छोरियां में तै कोनी अक अपने परिवार के करता धरता ना, सब क्यां नै भूल के नै अक मेरे खातर के करया, कि क्यूकर उनने पाल पोस के बड़े करे, उनने म्हारे खातर कितने कितने दुख झेले हैं, उन चीजां ने एक साइड में छोड़ के मैं अपनी खुशी देखूं? ना बाबू। बेटी। अगर तू है ना तो हम हैं, तेरे बिना कुछ कोनी। इतना समझाया था, मखा मन्ने छोरी समझा रखी है। ठीक है, यो अपनी जगह ठीक था बेटी। कोई बात कोनी माँ, इब रोण धोण का टाइम थोड़ी है। अरे भाई, लिया रे के मैं तम मीठा के, सीठा। हेलो, तम के देखण ला रहे हो भाई? अपना बालक पर शक कम और विश्वास ज्यादा करो। अरे भाई, बालक भी माँ बाप का जो विश्वास है, उसका विश्वास का ध्यान दो। हर बालक के ऊपर जिम्मेवारी हो है अक माँ बाप की पगड़ी नै ना झुकण देंगे। और हर माँ बाप का फर्ज हो है कि अपने बालकां के ऊपर इतना खर्चा करो और इसे ढाल कामयाब करो ताकि वो बच्चे आगे जाके न कुछ बन के दिखावें। और भाई, समाज में दौड़ धूप चल रही है आजकल, उसका न्यू गया, उसका भाज गया, उसका ना, हाथ जोड़ूं भाई, इसा काम ना करो। अक ये भाजण के डरते हैं और इनके सौद्यां डरते हैं माँ बाप उनके छोरी ने पढ़ाना छोड़ दी। पढ़ाना छोड़ दें। तो भाई, म्हारा ये छोटा सा प्रयास अगर अच्छा लग गया हो तो कमेंट के जरिए करके जरूर बताइयो। और एक बात भाई, बाबू है तो सब किमे है, और बाबू जब ती सिर पे बाबू का हाथ रहेगा, इतना थारे धोरे सारी मौज सै। लेकिन एक चीज का ध्यान राखियो, कदे इसकी इज्जत पै आंच मत आण दियो। और भाई, मैं तो या कहूंगा, बेटी हो, बाबू करे तो पूरे हो सके हैं, खुद करे तो नहीं। और मैं तो या कहूंगा, बेटी हो तो इसी, और बेटा हो तो मनदीप जिसा, और वह घरआली भी हो तो इसी भागवान हो, अक जो आदमी अपने बालकां ने कामयाब करे। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।